हेलो भाई, क्या हाल बा। सभी भाई लोग के फैन से भी देखा बतानी हमारी चैनल AKC ऑफिशियल। सभी भाई बढ़िया से भी देखा लोगन दुकाला बाबा के वीडियो। हम हर वीडियो में देखा बतानी दुकाला बाबा के वीडियो। सभी भाई देखा लोगन सही से आवा लोगन देखा बतानी देखा लोगन भाई हो दुकाला बाबा आवा लोग भाई हम दुकाला बाबा से मिला बतानी देखा लोगन हेरे काम करता अपन टाटी उटी बांधेला खह काटता दुकाला बाबा देखा लोगन। भाई और बहनों, माता और पिता है, रउआ लोगन के पसंद पड़े तो आगे बढ़ाए हम लोगन। हाँ। तो घर के गरीबन समझ के, घर के छोटा भाई समझ कर माफ़ करें हम लोगन। हम बड़े टाटी खातिर बने खातिर पलानी खातिर हम खड़ कटाते। देखिए उधर कैमरामैन फोकस करिए, इधर देखिए। सुना सुना छोटा किरण नदी, अरे माना कहनवा मोर। सुना सुना छोटा किरण नदी, सुना सुना छोटा किरण नदी, यो बाबा मारा कहनवा मोर। हाँ दुकाला बाबा हम माना कहनवा मोर, जल्दी से पिसना हर दिया, दर दिया होला रे बिजोर, जल्दी से पिसना हर दिया। सुना सुना छोटा किरण नदी, अरे मना कहनवा मोर, जल्दी से पिसना हर दिया। गई आवा लोगन भाई फैन बाबा से मिला होता है दुकाला बाबा से। सही भाई बढ़िया से देखो लोगन। हाँ अरे जल्दी से पिसना हर दिया, इधर दिया होला रे बिजोर, जल्दी से पिसना हर दिया। वही पूरा वही यार नदी, वही पूरा वही यार नदी, दर दिया होला रे बिजोर। अरे सामी के तुरल कार दहिया, सामी के तुरल कार दहिया, इधर दिया होला रे बिजोर, सामी के तुरल कार दहिया। उठो उठो छोटा किरण नदी, अरे माना कहनवा मोर, जल्दी से पिसना हर दिया, इधर दिया होला रे बिजोर, जल्दी से पिसना हर दिया। देखिए बाबा, देखिए बाबा, बाबा मान है दे फैन से भी गाना गाओ गाओ बाबा। हाथी बुड़ के रहता बकरी चरावली, नहर में पानी आइल मछली पकड़ली। हाथी बुड़ के रहता बकरी चरावली, नहर में पानी आइल मछली पकड़ली। अब बगल में भूता इनार बाबू, गाँवही में रहे के विचार बाबू, गाँवही में रहे के विचार बा, गाँवही में रहे के विचार बाबू, गाँवही में रहे के विचार, अरे बाबू गाँवही में रहे के विचार बा। डोला पाटी खेलनी महुआ के पेड़ पर, डोला पाटी खेलनी बगल में भूता इनार बाबू, गाँवही में रहे के विचार बाबू, गाँवही में रहे के विचार बा। कहवा के हो तू नरेश हो बाबू, गाँवही में रहे के विचार बाबू, गाँवही में रहे के विचार बाबू, गाँवही में रहे के विचार बा। रह दे आवा लोग भाई हम पूछा था नहीं बाबा से, बाबा कौन गाना है कौन व्यास के? भिखारी ठाकुर के गाना हटे, वहाँ के बहुत महान रहली है, नाच के जन्म देली। माता और बहनों, हाँ वीडियो अच्छा लगे तो लोग आगे बढ़ाएं और अपन घर के गर्जीवन चाहे बच्चा समझ के, भाई समझ के, चाचा पिता समझ के गलती सही होके तो माफ़ करम लगन। जय हिंद। जय हिंद।
देखो लोगन भाई लोग दो गालो बजाता फैन से अपना घर भी हमनी कब चलता नहीं सन। ठीक बा, अगले वीडियो में फैन मिलेंगे हम लोग।